नामे तरा ताली तरफा से। ताली तरफा जोर से। जोर से। नामे मा होआ लगा, लेकिन होरमर गे नामे तो ताली मंजा केरा। एंगा से समय मल्ला, एन टाइम बर्बाद मत कर चिचकन, समय बलकन चिआ और एक चाहते थे, होरमर गही नामे तरी, चाला आयो गही नामे तरी ओमन खुश मनो, मिंझरो, अन्ने लेखा जोर से ताली तरफा चिआ, जोर से। और कुर्सी उतार कर पकड़ कर आगे सोचो तो धीरे बा, जो कुर्सी उतार कर, अगर तबियत खराब है तो कोई बात नहीं, ये बा। लगी धर्मेस कने डर लग गया, ये दबा आगे। धर्मेस चाला आयो नम्है में आशीर्वाद ननो। तो दगे अक्कु शुरू ननोत। एन इन्ना नम्है समाजन चोदा गे काम मा नना लगदन। एन सिर्फ और सिर्फ चाला आयो गही और निम्है तिंका रास्ता नू एन थोड़ा सा आगे बढ़ा के काम नना लगदन। इन्ना चाला आयो और 2 मिनट की खन्ने मिनती के और चाला आयो गही आशीर्वाद होके ई बेड़ो धरती ती चुमानी दाई गही अगुवाई ती, संजय भाई गही अगुवाई धरती, अनिल अगुवाई धरती और संचालन अगर बाबू ईर गही अगुवाई धरती इतना दव काम मना लगी तो इसके लिए आशीर्वाद होना चाहिए। होर मला, होर कमन होर, होर तो जरूर एकासे एंटीना रई चुई, आ लेखा जब एंटीना रई तो हुरमी शक्ति नतकी और प्रसारण ईदी। से लेखा नीम हूँ मड़ी ख़ेक्खन इन्ने ओन्टा मइय्याँ ननके, इन्ने नना उंगली, होरमर नन्ना, उंगली नन्ना नना। मतलब ईद एंटीना हेको, ईद एन्दरा हेको, एंटीना हेको, ईद एन्दरा हेको, धर्मेस ई एंटीना नू धर्मेस हुरमी सरदा, सन मिंखा और मंच नू जिकर रअर मन के और धर्मेस हुरमी सरदास से ले इन्ना ई एंग्है जो मड़ी ख़ेक्खा गही जो उंगली रई, ई उंगली नू धर्मेस एंगा एंटीना के रूप नू धरचस और ई एंटीना के रूप नू एंगा भितरे, एंगा भितरे, एंगा भितरे और एंगा भितरे कोरआ लगदस। चाला आयो एंगा भितरे, एंगा भितरे कोरआ लगी रई और एंग्है जिया कायन पवित्र नना लगी रई। हे चाला आयो, बाने, हे चाला आयो, हे चाला आयो, हे चाला आयो, हे सरना आयो, हे सरना आयो, नीनिम पूरा संसारन कमचकी, निंग्है शक्ति बहुत कोहा रई। नीनिम धर्मे चंदो बीड़ी बीनको मन्ने मास सन्नी कोहा जिया जंतु कमचकय। हे धर्मेस, हे धर्मेस, एंग्है जिया नू, काया नू, एत्ता और पवित्र नना, कृपा नना, दुआ नना, एम्है कुँड़ुख़ समाजन एक नना। जय धर्मेस, जय धर्मेस, जय चाला आयो, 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 जय चाला आयो। भितरे कोरआ चिआ, जिया नू कोरआ चिआ कि आयो कोरचा और पवित्र मना लगी रई। 30 सेकंड की चुप मना केरा, शांत मना केरा और सोचा कि सचमुच एंग्है जिया नू कोरचा आयो। शांत मना केरा। ठीक रई, धरती आयो प्रणाम नना और दो कत्था नू इयो। धरती आयो प्रणाम नना, अपन अपन धरती। अक्कु जोर से आवाज चिके। जय चाला आयो, जय चाला आयो। एड़ो धरती नू कोना कोना मेंजरना चाही कि इस्ते के लिए आवाज काले के लिए चुमानी दाई और आशा बहिन गरी अगुवाई तरी कि एन्ने लेखा अगुवाई मना लगी रई, इस्ते के लिए दिव्य शक्ति प्राप्त मना लगी रई। चाला आयो गही दिव्य शक्ति प्राप्त मना लगी रई। एन थोड़ा सा कत्था तेंगा बेद्दोन कि इन्ना नम्है समाज नू जो चीरा झंडा एन्देर गे बरचकी रई और एवंदा उल्ला नू बरचकी रई, अदिन बारे में थोड़ा सा कत्था तेंगोन, थोड़ा सा गौर से मेनके। इदी के बारे में ने अख़ा बेद्दर ख़ेक्खा चोदा तो झंडा के बारे में। तक वो ताली खड़का फिर देना चाहिए। जोर से ताली खड़का। लगना चाहिए उराँव आदिवासी समाज के बीच आज झंडा के महत्व के बारे में चितरंजन उराँव पहली बार बताने जा रहा है। तो इन्ना निम्है मझी नू पहली बार तेंगा चाहा लगदन और इन्ना यूट्यूब के माध्यम से होरमर एरा लगनर। तो ए बग्गे कुँड़ुख़ भाषा अख़दर ख़ेक्खा चोदा तो कुँड़ुख़ भाषा। अच्छा, बग्गे और की जानना और कुँड़ुख़ भाषा बलदर, जो आदिवासी उराँव कुँड़ुख़ भाषा नहीं समझते हो, थोड़ा सा हाथ उठाइए। एक, दो, चलिए ठीक है। तो अभी एन कुँड़ुख़ नू बअदन। तो जो चीरा झंडा रहचा, अदी गही इतिहास थोड़ा सा अख़ना जरूरत रई। इन्ना चीरा झंडा के बारे नू थोड़ा सा तेंगालदन कि नम्है जो चीरा झंडा रहचा, ई चीरा झंडा इस्ता ती शुरू मंजा, एन एंग्है विचार, एंग्है सोच और अंदर ती उरखी रई, अदिन तेंगा लगदन। एन किताब नू मल पढ़चकादन, एन किताब ता पढ़चका चीजन समाज के बज्जी नू एन मल बीजा लगदन, इन्ना एन धर्मेस ती और चाला आयो ती गोहरारदन और चाला आयो दिम इन्ना बहिन के माध्यम से जो आवाज खतरी से लेखा एंगा हूँ चाला आयो आवाज ती आ आवाजन एन समाज के मझी नू और ख़ोंड़हा के मझी नू उइदन। मुतालिक हल्का दिवान तेंग मझी। तो चीरा झंडा की शुरुआत सबसे पहले नम्है सिरा सिता अयंग कालो। जो सिरा सिता नाले नू नम्है भाई बहिन असन सिरजन और बिरजन मंजर। अदिन अख़दर मला होरमर असन जब सिरजन बिरजन मंजा, जंगल तेंगालदन। सिरजन बिरजन मंजा तो आर अस्तिक जब सिरजन मंजा तो ढेर बग्गे आलर फैलरआ हेलरा। फैलते, फैलते, फैलते जो धर्म कंडो रई, असन नम्है धर्म और करम की काम मना हेलरा। असन दव लेखा नलख नना रई, एकासे नना रई, मा नना रई, उर्मी गे आ धर्म कंडो सनु नम्है धर्मेस और नम्है चाला आयो और धर्मे बाबा सोक्कर अस्तिक किलिम अच्छाई बुराई उर्मी गे संचालित मना लिया। अस्तिक किलिम पर, अस्तिक किलिम विस्तार मंजा केरा, अस्तिक किलिम फैल करना, अस्तिक किलिम जब बिरजन मना हेलरा, अस्तिक किलिम बिरजन मनते, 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 और साथ तक केरर, फिर रोहतासगढ़ जो अक्कुन हूँ नम्है जो असन करम मन्ना रई, असन आर सरन उच्चर, असन आर असन नंजर, असन आर अतंगाई अड्डा जमचर, अदिक बाद नू आर गही उल्ला नू बरचा कि नमा गे इसन कुछ काम नन्ना चाही। असन रुकुरर, अस्तिक किलिम जब धर्मेस की कृपा मंजा, तो असन नम्है कुँड़ुख़ आलर इन्ना महल कमचर और महल कमचका के बाद नू, महल कमचका के बाद नू, आ आलर गे इसन रअना रई, दव लेखा रअना चाही, नम्है आलर सदा जीवन, सदा सदा रअना, नम्है आलर प्राकृतिक अनुसार सोचा लियर, नेखा प्रति हूँ ईर्ष्या, द्वेष, लड़ाई, झगड़ा, नेखा प्रति हूँ मना लगियर, से ले अन्ने कुछ कुछ आलर नम्है समाज नू बरचर और नम्है समाज नू बरचका के बाद नू नम्है जो ख़द्दी उल्ला नू आक्रमण नंजर, और ओमन आक्रमण नंजर, अब नम्है बहिनगर आरिन लवार की खेदचर चिच्चर झूला पेंठा नत्तर की ओमन बहिनगर नाम ताली खड़काचा। दूसरा बेर हूँ अन्ने मंजा, दूसरा बेर खेदचर, तीसरा बेर हूँ मंजा, अन्ने खेदचर और चौथा बेर नू जब ओन्टा ग्वालिन रहचा, आ मइय्याँ एन्देर एन्देर चिच्चा, आद सिक्योरिटी चिच्चा, तिंगा चिच्चा कि ईर मुक्कर हिकनर, ईर मर्दन मल्लर, ईर बग्गे देरी तक लड़आ पोल्लोर, से ले नीम ईर से लड़ते रखे। आर गे विश्वास मल मंजा, तो आर बाचा अगर विश्वास मल्ला, तो गाड़े नू और लड़आ के बरोर, आर नीम एरके, आर दोनों ख़ेक्खा नू, जब बई नू ओंडरोर, तो पता चलरओ कालो। नू ओंडरोर अन्ने पता चलरआ, फिर अटैक नंजर, आर जीतचर केरर। तो अस्तिक किलिम जब नम्है आलर लवार की, खेदार की, परेशान नंजर, शोषण नंजर, अत्याचार नंजर, नम्है आलर तितिर बितिर, तितिर बितिर, तितिर बितिर मना हेलरा और तितिर बितिर मनते हुए इस छोटा नागपुर नू बरचर। तो डंडिया अख़दर मला, डंडिया अख़दर मला, पहले पाड़ा लिया। भाई, ओन्टा डंडिया अख़दर मला, चुमत भाई। हाँ मला, आ डंडी पाड़ा चुमत तो, ओन्टा माइक चाहता। रोहतासगढ़ ती बरचा तो अक्कु कुँड़ुख़ एकसन कालो। मला, आ डंडी मला। चौक की थोड़ा सा डंडी पाड़ा तो नहीं है? लगे रे पाड़ा, सुनो ना। लगे, जय धर्मेस, जय धर्मेस, जय धर्मेस। जोर से, जय धर्मेस। सुनो ना। और थोड़ा सा झूम के पाड़ दो ना। जय धर्म। तो नम्है हेलो। रोहतासगढ़ में नम्है भोंगाला होरमर तो एक तो बहुत कम अख़दम, लेकिन डंडी थोड़े बहुत अख़दम से ले। रोहतासगढ़ ती भगता दरा बजंगाला छोटा सा गोपुर धाम है रा। छोटा सा गोपुर धाम है रा। चीरा झंडा के बारे में तेंगा लगता है। चीरा झंडा आपसे शुरुआत मंजा, आदिवासी संगल का तो रोहतासगढ़ नू रहचकत अब नम्है सफेद झंडा रहचा। सफेद झंडा मतलब सदा सदा और नाम अपना सदा सदा रअना और सदा सदा रअलियर। लेकिन जब नम्है आलर ने जब आक्रमण मंजा और अस्तित्व जब खेलचर और खेलचका के बाद में जब रोहतास घाटी तितिर बितिर मंजर और जब इसन नम्है छोटा नागपुर में बरचर तो अपने आलर नम्है पूर्वजर के सोच मंजा और धर्मेस और चाला मइय्याँ बाचा कि हे कुँड़ुख़र, निमा गे जरूरी रई कि जिंदगी नू उज्जना रई और जा दव लेखा रअना रई, निमा गे साथ साथ नू शांति के साथ साथ नू क्रांति पूर्वक निमा गे रअना पड़ो। से ले निमा गे इस तरह से झंडा के उत्पन्न नना कि निमा गे शांति पहले और शांति से नहीं होता है तो क्रांति पहले। एन्दरा पहले शांति फिर क्रांति। से ले नमा गे ताली जोर खड़काचा, जोर से खड़का, जोर से। तो बहुत आलर इन्ना सोचालियर कि चीरा झंडा कब से शुरुआत हुआ, तो नमा गे इन्ना तेंगना की जरूरत नहीं। चीरा झंडा तब से शुरू हुआ जब से हमारा रोहतासगढ़ से हम लोग को खदेड़ दिया गया और जब हम लोग छोटा नागपुर में आए और आने के बाद में हमको शांति शांति से केवल जिंदगी नहीं बीतने वाला है, शांति शांति से केवल जीवन आगे नहीं बढ़ने वाला है। जीवन में शांति और क्रांति दोनों ही चाहिए ही चाहिए। आप ये चीरा झंडा शुरू मंजा केरा, तो वो चीरा झंडा अइय्या ती शुरू मंजा, अस्ती के बाद नू अइय्या ती धर्मेस नम्है बहिन गर जब पूजा नना हेलरर, नम्है बहिन गर जब इज्जत नना हेलरर, सम्मान नना हेलरर, तो ये चाला आयो गही कृपा मना हेलरा, चाला आयो गही एख़ मना हेलरा, और इन्ना आ एख़ ती होरमा आलर मइय्याँ बिल्ली अदिना की काम मना लगी। तो चीला झंडा की नाम जोर से ताली बजाओ, एकदम जोर से, जोर से, हाँ। तो ईद हेके नम्है इतिहास। अदिन बाद नू आलर अलग-अलग बअनर, ई सुरु नंजर, आ सुरु नंजर। लेकिन ईद पूर्वजर गही चिच्चका चीला झंडा हिको, और ये चाला आयो गही किरपा रई। लगे अक्कुन दो तीन चार बार जय जयकार चाला आयो गही ननोत, अदिन बाद नू या कत्थन मुंजोर। जय चाला आयो, जय सरना बा, जय आदिशक्ति, जय धर्मेस। अक्कुन नमा गे कत्था अन्ने ध्यान चिअना रई, होरमर सरना तरा। कत्था नना रई, नमा गे नेखा ख़ोख़ा भोंकना चाहिए, चाला आयो ख़ोख़ा तरा। एंग्है ख़ोख़ा तरा भोंकोर, एन ठकोर। नेला एन ठकोर, एन ठकोर। चाला आयो गे ख़ोख़ा कालोर, मल ठकरोर। से ले अक्कुन चाला आयो बओन, ख़ेक्खन होरमर ननके, हाँ। जय चाला आयो। आद तरा सरना तरा। फिर तरा मना ख़ेक्खन। जय सरना बा। जय धर्मेस। तो अइय्या नमा गे ध्यान चिअना रई, अइय्या बरोत, असन बरोत, नम्है समाज बिल्कुल आगे बढ़ना कलो। जोर से ताली और खरखाचा। एन इन्ना बात का अपन कत्थन मुंजा लगदन। जय धर्मेस, जय चाला, जय सरना और होरमर गे धर्मेस एड़पा नू आशीर्वाद चिआ लेका। जय धर्मेस, जय धर्मेस, जय चाला आयो।